बोलो मैया 27 तारीख की अमावस है। कहानी सुना दे बेबे, एक सुना दे। किसी लागे कमेंट में लिख के बताइयो बेबे। बोलो मैया रानी की जय हो। चार भाई थे बेबे। नगरी में रहा करते, गरीब का काम था उनका, 2 बीघे, 2.5 बीघे खूब थे। हाँ, तो वो अपने ने बोली कि माँ बेटा जाओ, अपने बाबू लेके मैं नला नू लो, मैं रोटी लेके आ जाऊंगी। दोपहर चारों भाई डिगर गए। डिगर गए तब बेबे वो जोटा ला लिया ना काम करके ना। तब लो रे भाई, या तो टाइम पास भी ना होता, कोई इसी बात सुना जो टाइम पास हो जाए। और तने बोला, भाई, आप अपने मन की बतलावांगे। न्यू भाई, अपने मन में सोचो माणस, न्यू हो जा, न्यू हो जा। तो वो बड्डा भाई बोल्या, भाई, आप अपने मन की बतलावांगे। बोल्या, भाई, मन की के बतलावा? बोल्या, मन की न्यू बतलावांगे भाई, मन में न्यू सोचा भाई, न्यू हो जा तो न्यू हो जा, न्यू हो। बोल्या, अच्छा भाई, तू वो बता दे। वो बोल्या, भाई, मैं तो है ना, जमींदार हुए ना, कई किल्ले हुए, सब मेरा नौकर चाकर काम कराए, और ठाठ तर हुए। मैंने वो बतलान लग गए। फिर दूसरा भाई बोल्या, भाई, मैं भी लंबरदार हुए ना, सब आ बैठ कराए, आगा पाछा हांडे। अरे बोल्या, फिर तीसरा बोल्या, वो भी नहीं बोल्या, भाई, घणा ही धन होए मेरे धोरै। मैं भी नौकर चाकर काम करे, ठाठ तबे सारे ने बात अपनी बताई मन की। वो चौथा था ना, वो बोल्या कोना, बोल्या, रे, तू भी बता ना अपने मन की। बोल्या, के बताऊं, तुम मन्ने पिटोगे, मैं ना बताऊंता। बोल्या, अच्छा। बोल्या, ना कोना पिटा, ये तो बोल्या मजाक कर रहे हैं, आप सोच रहे हैं। अब ये हम न्यू बन जाए तो न्यू हो जाए। हाँ, न्यू कराए, न्यू। हाँ। हाँ, तो बोल्या, ना भाई, मैं ना बताता, तुम पिटोगे। बोल्या, कोना पिटा? बोल्या, नहीं पिटो ना। बोल्या, कोना पिटा? तो बोल्या, भाई, मैं है ना, राजा होए, चार रानी होए, कोई खाना बनावे, कोई पा दाबे, कोई खाना खुआवे। अरे बोल्या है ना, हाँ। उन्हें थोड़ा पड़ दिया। हाँ, अरे बोल्या, भाई, या 2.5 बीघे जमीन है ना, ये माँ का डेरा लाऊंगे, सारी फसल उजाड़ दिए। सैनिकां ने ल्याकर ने। भाई उनका उठा छो, उनका मारना लिया, बोल्या, छोरी चोद अपनी ये 2.5 बीघे न उजाड़े। 2.5 बीघे तो टूट से। पहले डरो था। जो बता दिया तब तो छुट्टे गए, सदा बन गए, साढ़े तीन बजे। हाँ, तो बोल्या, भाई देख, मैंने था तो पहले कही थी, मारी मन नहीं। जो मेरे मन में थी, वो मैंने कह दी। हाँ, ना, जब छोरी चोद 2.5 बीघे खूड़ी ने तू उजाड़ दे। गाल बक दी। दूसरे के मैं तो नहीं गया, गाल अपने क्या में। तो बक दी। और तै फिर बेबे वो कह पीट पैट के न वो रुस गया, रुस गया तो दूर जा बैठा। इना गेरिया मंदिरा के बात को कह दी। बैठ गया बेबे। ये कह दी। कुछ ना नहीं, और तै दूर जा बैठा, दूर जा बैठा तो आगी उसकी माँ, उसकी माँ आएगी, वह बोली, "अरे, थम तो इकट्ठे काम करो, वो दूर क्या तो बैठा है?" बोले, "माँ, वो न्यू न्यू बोल्या।" उन्हें सारी बात बता दी, बता दी तो वह माँ दूर जा, उन्हें भी एक मार दिया ऊपर। बोले, "अरे, न्यू करेगा? अपनी ये 2.5 बीघे खूड़ ही नहीं उजाड़ देगा।" बोले, "वो तो राजा बनने की बात थी ना।" हाँ, वो तो बस बात थी। हाँ, और तो फिर बोला, "राजा तो बन तू, बड़ा सोच, कोई दिक्कत ना।" फिर ये के सोची अपने खेत ने उजाड़न की। उन्हें ही मार दिया, वो छो उठ गया, बे छो उठ गया तो वो चाल पड़ा उड़े था। उन्हें ना काम करया, ना रोटी खाई। माँ बोलती रह गई, "अरे रोटी खा ले रे, रोटी खा ले।" वो चाल पड़ा बे उड़े था। चाल पड़ा वो तो बे चलता, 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 चलता कति दूसरी नगरी में पहुंच गया। राम राम। दूसरी में पहुंच गया बे, दूसरी में पहुंच गया तो उड़े बूझण लग गया, "भाई, कोई काम ला लियो मन्ने, कोई नौकर ला लियो।" हाँ, तो उन्हें काम ना मिला कितने ही, इतने में एक सेठ आ गया। वो सोचा, "ये तो अच्छा ठाडा सेठ लग है, ले इसने ये बूझ लूं।" वो बोल्या, "अब लाला जी, मन्ने नौकर ला ले।" उन्हें बोल्या, "ना, मन्ने कोई जरूरत नहीं।" फिर उन्हें सोची, ले ना, बोल्या, "तन्ने दुखी होया रे, छोरी पढ़ण जा है, और वो उन्हें छोड़ का है, तैयार कर रे।" बोल्या, "तू ले ले ना।" बोल्या, "भाई, दे, मैं तो रोटी दूंगा, रहने न घर दे दूंगा।" बोल्या, "ठीक से।" वो डिगर गया, वो की गया। बोल्या, "मेरी छोरी स्कूल में छोड़ के आनी पड़ेगी, बस्ता लेना पड़ेगा, ले जाना पड़ेगा, वह तैयार करनी पड़ेगी, उसकी तख्ती मांजनी पड़ेगी तने।" सारी खोल कर ली सेठ ने। बोल्या, "ठीक से।" वो तो तैयार था, वो तो काम की जरूरत में था। वे डिगर गया, डिगर गया, वे उन्होंने घणे दिन हो गए रहते ना। वो सारे काम करता करता तो वे वो छोरी स्याणी होगी, स्याणी होगी तो दूसरे छोरे के लव की दोस्ती होगी। दोस्ती होगी तो वे वो सर वे वो दोनों शादी ते ही पहुंच गए। तो उन्हें बोला, अब कदे बाबू ना करे, वा सेठ की होगी, वो राजा का हो गया। तो बोल्या, भाज जांगे आड़े तै। उन्नै प्लान बना लिया। अर वो अपणा उन्नै बोड़ा ला रहे थे। उन्नै बोल्या, अगर आपां बतलां हां, यो धोरै खड़ा तेरा नौकर, यो सुणै तो ना है यो। उन्नै बोली, हाँ, यो तो मुफ्त का नौकर है, यो के है? ले कुछ ना दे रहा है ना, बड़ी बुझ सही तो। वो उन्नै बोल्या, ले तो बूझ के देखी ना, के सुणी। उन्नै सारी बात सुण ली, वो कहना बतावै था, मन्नै सारी समझ में आवै है। वो बोल्या, हम के बतलावां हां? बोल्या, मन्नै सारा बेरा है, तम न्यू कहो ईका पजामा पाट गया। हाँ, उल्टा बतलाया। उल्टा बता दिया उन्नै। हाँ, तन्नै सही है, बावली बुच्ची है। बोल्या, मैं उन्नै कही थी ना, यो निरा बावली बुच्ची है। वा बोली छोरी सेठ की, मैं तो बोल्या, अच्छा। तो उन्नै प्लान बना लिया रात नै भाजण का। प्लान बना लिया तो ये उन्नै के करया, जो बावड़ा लाए थे नौकर नै, एक जोड़ी लत्ते उनके ले रहा था। उनके बाबू धोरै गया वो काम करके नै, न्यू बोल्या, थारा छोरा आज भाजैगा फलाणी सेठ की छोरी नै लेकर नै। अरे बोल्या, न्यू जाण देगा तू? बोल्या, ना। बोल्या, छोरी नै तू आड़ै रखवा दे। वो तो कमरे में रखवा दिया। उनके एक जोड़ी लत्ते लिया, आपनै पहर लिए। पहर के नै, अर वो आपणे दो घोड़े तैयार कर री थी सेठ की छोरी। रात नै लिकड़ लिए, उन्नै नाड़ ला दी और सारा दे दिया। लत्ते उनके पहर, जवानी सोची वो ही है। अर वे वो चाल पड़े, चाल पड़े, फिर रात थी, आपणा लिकड़ गए, लिकड़ गए चोखी दूर, लिकड़ गए, वे दिन लिकड़्या, वहाँ नाड़ लाएगा, बोला कोई नहीं, बोला तो जान पाट जा। हाँ, तो वो चाली गए, चाली गए, कति दिन लिकड़्या, जब दिन लिकड़्या ना, जब जाकर घणी दूर जा लिए दूसरी नगरी में, जब उतरे, जब उनका सूंघ्या है, बोली, ओहो, तन्नै तो छळ के कान काट लिए। बोल्या, मैं तो मुँह ला री थी, के कह री तू, मुँह है ना, बावली बुच्ची, क्या करना तेरा?